हिकु इब्रानी माउ अल्लाह पाक ते भरवसो रखंदे काननि जो हिकु टोकरो ठाहियो जंहिं ते राल ऐं ॾामर लॻायई। पोइ पंहिंजे पुट खे इन्हीअ में रखे टोकरो उन दरिया में लोढ़े छॾियईं जंहिंमें फ़िरौन जी धीउ विहिंजंदी हुई। जॾहिं फ़िरौन जी धीउ इन इब्रानी ॿार खे ॾिठो त खेसि खणी पंहिंजो पुटु बणायई ऐं संदसि नालो मूसा रखियईं। ईअं ही इब्रानी ॿार मिस्र जे शहज़ादे जीअं वधी जवान थियो। ख़्यालु रखंदसि, मुंहिंजो वाइदो आहे। हाणे जॾहिं हज़रत मूसा जवान थियो त हुन ॾिठो त हिकु मिस्री इब्रानी माण्हू खे मारे रहियो आहे। तॾहिं हुन उन्हीअ मिस्रीअ खे मारे छॾियो। फ़िरौन जी सज़ा जे डप खां हू रिण पटड़ा भॼी वियो ऐं हिकु धनार बणिजी 40 सालनि ताईं उते रहियो। हिकु ॾींहुं अल्लाह पाक ॿरंदड़ ॿूड़े में बाहि जी सूरत में हज़रत मूसा ते ज़ाहिर थियो। ॿूड़े में बाहि पई ॿरी पर इहो सड़ी रख न थिए थियो। तॾहिं अल्लाह पाक ॿूड़े मां हज़रत मूसा सां हम कलाम थियो। मूसा, मां हाज़िर आहियां। अल्लाह पाक हज़रत मूसा खे फरमायो त मोटी पंहिंजे माण्हुनि वटि वञ ऐं खेनि मिस्र मां कढ। रब पाक उन्हनि सां गॾु रहण जो वादो कयो। हज़रत मूसा खे डपु थियो पर हुन अल्लाह पाक जो हुकुम मञियो। हज़रत मूसा मिस्र ॾांहुं मोटियो ऐं पंहिंजे भाउ हज़रत हारून सां गॾिजी फ़िरौन बादशाह जे अॻियां वियो। पर फ़िरौन जी दिलि इब्रानी माण्हुनि लाइ सख़्तु हुई, सो हुन खेसि मिस्र मां वञण न ॾिनो। पोइ अल्लाह पाक मिस्र मुल्क ते केतिरियूं ई आफ़तूं नाज़िल कयूं, पर कंहिं बि आफ़त कंहिं इब्रानी माण्हूअ खे छुयो बि की न। हर आफ़त खां पोइ बि फ़िरौन माण्हुनि खे छॾण खां इनकार कयो। मां जे माण्हुनि खे वञण न ॾींदुसि। हाणे अल्लाह जो आवाज़ ॿुध। पोइ अल्लाह हर इब्रानी ख़ानदान खे हुकुम ॾिनो त अवी हिकिड़ो घेटो ज़बह करे उन जो रतु पंहिंजे घर जे दरवाज़े जे चौखट ते लॻायो। पोइ अल्लाह पाक मिस्र में हर पहिरीं ते पुट ते मौत नाज़िल कयो, सवाइ उन्हनि जे जिन जे घरनि जे दरवाज़नि जी चौखट ते घेटे जो रतु लॻल हो। जीअं हज़रत आदम ऐं बीबी हवा सां बाग़ अदन में ऐं हज़रत इब्राहिम ऐं संदसि पुट सां जबल ते, तीअं हीअ हिकु ॿी तस्वीर हुई त कहिड़ीअ तरह हिकिड़े ॾींहुं एवज़े कुर्बानी इंसान खे शैतान गुनाह ऐं मौत खां छोटकारो ॾियारींदी। इन्हनि खे वञण ॾियो। आख़िरकार फ़िरौन इब्रानियन खे आज़ाद करे छॾियो ऐं इहे मिस्र मां निकिरी पिया। पर फ़िरौन जी नियत वरी बदिलजी वई। फ़ौज साण करे हिन इब्रानियन जो समुंड जे किनारे ताईं पीछो कयो। हलो हलो जल्दी करो। सो अल्लाह पाक इब्रानियन लाइ समुंड में रस्तो बणाए छॾियो त जीअं इहे समुंड पार करे सघनि। पोइ जॾहिं मिस्रियुनि इन्हनि जो पीछो कयो त ख़ुदावंद समुंड खे मिलाए छॾियो ऐं संदन सॼी फ़ौज ॿुॾी वई।